आपन मीठी आपन भाषा में रुआ सबका स्वागत बाटे। हम उमेश पांडे। आज रुआ सबके हम ले चल बनी भरियार बाजार में, जहाँ की माँ दुर्गा के पट खुले वाला बटुए। तब पूजा पाठ होला के बाद में पट खुल जाये माँ शेरा वाली के। तो अभी देखी रुआ के हम ले आए धर्मावती नदी घाट पर, जहाँ की जल उठा के श्रद्धालु भक्त सीधे पंडाल तक पहुंची हन। देखी सबके हाथ में कलश बटुए, एक कलश में जल भराई, जल भरैला के बाद में सीधे इन लोग पंडाल तक पहुंची। पूजा पाठ भइला के बाद में माँ दुर्गा के पट खुल जाई। तो सब इंतजार में लागल बा। आज 7 दिन से लगातार पूजा पाठ चलत रहला। 7 दिन से भक्त इंतजार में बा माँ शेरा वाली के दर्शन करे खातिर। तो रुआ हमरा वीडियो के साथ यही तरह बना रही, रुआ के हम दिखाई भरियार बाजार। देखी जल उठा के सब चल दिहलस। अब सीधे पंडाल तक पहुंची। उत्साह बहुत जबरदस्त भरल बटे, जयकारा भी उतना ही तेज लग रहा बटे। बाजा के साथ जल भरी भरी देखी एकदम माँ शेरा वाली के लगातार जयकारा लाग रहा बा। देखी सीधे पंडाल तक पहुंची। देखी नवजुवक में कितना उत्साह बा, जो कि कमेटी के मय नौजवान बा, जो कि आज पूजा के सफल बनाए में ये लोग पूरा संघर्ष में लागल बा लोग। देखिए हम आ चुकल बनी पंडाल के अंदर भरियार बाजार में। ये दिखा रहा बनी माँ शेरा वाली का ही पट बंद बा। कुछ ही क्षण में माँ शेरा वाली के पट खुल जाई, माँ दुर्गा के पट खुल जाई। जो भी ए पंडाल के अंदर जो भी देवता विराजले वालों, माँ लक्ष्मी, गणेश, माँ सरस्वती, कार्तिक महाराज, सारे लोग का पट खुल जाई। देखिए पूरा एकदम उत्साहित श्रद्धालु इंतजार कर रहे बा माँ के दर्शन खातिर कि माँ के पट खुले कि हमनी के दर्शन करी। देखिए श्रद्धालु से खचाखच भरल बा पंडाल, एकदम पंडाल खचाखच भरल बटुए और सब इंतजार कर रहे बा। ये देखी पंडाल हो गई, जो कि पंडाल के शुरुआत अभी स्टार्टिंग भई रहे, काम चलत रहे। वो टाइम के वीडियो सबके देखौल रही। बहुत संघर्ष के लिए लोग भरियार बाजार के लइका, जो कि संघर्ष करके देखी एजा तक पहुंचोले वाले पंडाल के, ये मुकाम तक पंडाल के पहुंचोले वाले बहुत सुंदर लग रहा बटे। और ई बाजार के एकदम वाकई में सुशोभित बन के रह गई बटे। और एकदम लोग एकरा से आकर्षित होके पंडाल भी और माँ के दर्शन करे खातिर एकदम उत्साहित बा। देखिए दर्शक श्रद्धालु भक्त बा। कुछ छोटा छोटा बच्चा लोग भी बा लोग, जो कि माँ के दर्शन करे के चक्कर में पड़ल बा लोग कि माँ के दर्शन हो जाए। माँ के पट खुले शुरू हो गई बटे। के हम वीडियो में दिखा रहा बनी। अभी हम एक बार पुनः बता दिया चाहते नहीं कि हम भरियार बाजार में बनी, जो कि चांदा पंचायत के अंतर्गत आवेला, चक्की प्रखंड में आवेला। तो हम पूजा शुरू के वीडियो दिखा रहा बनी। देखिए माँ शेरा वाली के पूजा पाठ हो रहा बटे। एकदम जयकारा जोर जोर से लागल बा। रुआ के शुरू में बतौनी है कि एकदम जो भी श्रद्धालु बा एकदम उत्साहित बा माँ के दर्शन करे खातिर। काहे ना सबके मन में लालसा लाग रहेला। ऐसे कि 7 दिन से लगातार पूजा पाठ चल रहा बा। सब इंतजार में पड़ल बा कि कब माँ के पट खुली कि हमनी के दर्शन हुई। देखिए एकदम खचाखच भरल बा बड़ा श्रद्धालु। एकदम छोटा मोटा ये लोग बच्चा वालों धक्का मुक्की कर रहा वालों। माँ के दर्शन हो गए, बहुत उत्साहित वालों।
देखिए वो सब दर्शन कैली माँ के, जो भी हमार दर्शक बंधु बाण वो सब दर्शन कैली। तो काल रुआ सबके बता दिया चाहता नहीं कि काल हम देखिए पंडित जी महाराज बानी जो कि पूजा पाठ करावता नहीं जा, तो काल हम रुआ सबके फिर पुनः बता दिया चाहता नहीं, काल रुआ सबके वीडियो हम ऊ दिखाए वाला बानी जो कि पुछरी से ओझवलिया और पुछरी से निकलम गाय घाट ब्रह्मपुर और कृष्णापुरम पुनः एक बार फिर भरियार हम आए। तरुआ सबके काल की वीडियो हम अपलोड करम, तरुआ सबे हमारा वीडियो के इंतजार करी सभी, और वह सभी हमारा चैनल के सब्सक्राइब करी सभी, लाइक करी, कमेंट करी। अगर ये चैनल पर अगर पहली बार हुई तो जरूर सब्सक्राइब कर ली और घंटी बजा दी कि जो ही वीडियो डाला तो वह सब तकले नोटिफिकेशन तुरंत पहुंच जाए। देखिए पंडाल बटुए जो कि पूरा संघर्ष कैल हलो पंडाल के बनावे में। तो आपन मीडिया अपन भाषा में बस ये तकले। नमस्कार। एक चीज और बता देना चाहता हूँ, देखिए कि कोरोना के सुई लग रहा बा ठीक पंडाल के जस्ट बगल में, तो अरुआ सब ये भी वैक्सीन लेवे से वंचित हुई वो जरूर एजा आके वैक्सीन ले ली।